आज हमन ह ड्राइंग पहुंचाए बर आए रहेन, जो कि ये ड्राइंग ला जानत हो ना। तो जय जोहार संगवारी हो, आज के ब्लॉग के स्टार्ट कहाँ हो देख सकते हो संगवारी हो, पुलिया के बीच में पुलगांव में हन अभी, है ना। अभी जात हन हमन ह भिलाई, और भिलाई काबर जात हन एला आप मन आगे देखू। और अभी ये मोर साथ रवि भाई और मैं निकल गए, एकदम दिन बाद मिलत हन संगवारी हो। आओ, एक झन ह नहीं आइसे हमार बेंदरा अखबार, अभी बेंदरा राख के डीलू भैया ह, है ना, चित्रकूट ले घूम के आगे संगवारी हो। अब हमन प्लान करत रहेन वही के, लेकिन प्लानिंग कैंसिल हो गए। तो नया साल बर बने रहू संगवारी हो, बिकट अच्छा जगह जाबो हमन ह घूमे बर, है ना, आप मन देखे ल मिली। तो संगवारी हो देख सकते हो, हद हद हद, ये हरे मसाला गाड़ी। आज गजब है संगवारी हो, भिलाई के रोड और भिलाई शहर देख सकते हो, पूरा आसपास में पूरा पेड़ है, है ना, और इतना खूबसूरत हवा मिलथे यहाँ पे आए के बाद, दिल खुश हो जाथे यहाँ आके। कौन हो ये करंगा? अरे वो भिलाई पहुंच गए, लेकिन अब खोजे लगही कि कहाँ पे जाना है। मतलब एड्रेस तो बता दे कि ऐसे ऐसे हेवे ऐसे करके, लेकिन मैप के थ्रू जाबे ना तो और आसानी पड़थे। तो चलो पता करत करत जाते हैं अपन, पूछत पाछत है। चलो संगवारी हो, अभी पहुंच गए जहाँ आना रहिस, बताए रहो ना, काकर से मिले बर जात हन, हमर इंदर चंद जैन भी है, है ना, जो वरिष्ठ पत्रकार है हरिभूमि के, आप मन जानत हो। तो आज हमन ह ड्राइंग पहुंचाए बर आए रहेन, जो कि ये ड्राइंग ला जानत हो ना, ये भाभी जी के और एक एकर सुपुत्र के, भैया के। तो ये भैया के ड्राइंग मन ला और एक ठो ओकर नतनी, नाती है का? नाती के ड्राइंग ला पहुंचाए बर आए रहेन भैया के घर। तो आज हमार बहुत अच्छा खातिरदारी भी करे भैया, है ना, तो बहुत अच्छा लगिस भैया से मिल के। तो अभी बहुत देर हो गए बैठे बैठे, तो आधा घंटा हो गए तकरीबन भैया के साथ में गोठ बात करत करत, समय पता नहीं चलिसे। बाकी बहुत अच्छा लगिसे आपसे मिल के। तो भाभी के नाम सुनीता, सुनीता भाभी है, है ना, और भैया के नाम का है? क्षितिज। क्षितिज जैन है। हाँ, ये क्षितिज जैन। कुकुर के नाम। और कुकुर के नाम पता नहीं संगवारी हो, कहीं मिल गई रहिसे। कोई मिल गया में। ये सुवेक नाहटा। का? सुवेक। सुवेक, सुवेक। सुवेक। सुवेक नाहटा। सुकमा वाले। सुकमा वाले। देखो संगवारी हो, हमर सुनीता भाभी जी, जो कि फोटो बना हो तो इसे दिखत है सेम टू सेम। तो आप मन कमेंट करके बताओ कैसे लगत है, है ना, फोटो। और चलो अभी फोटो वोटो भी शूट करथन अपन मन ह, फोटो लेथन भाभी के साथ में और भैया के साथ में। चलो संगवारी हो, जाए के बेरा हो गए हमर, है ना। भैया मन कुछ कुछ दे दिस मोला। अरे। प्यार है वो, चलो। हमारे मन के प्यार है वो, मतलब। चलो अब आप मन शादी के समय आओ और हमन आप मन के नवा घर में आओ। जल्दी कर शादी। आओ, 2 साल बाद। 2 साल बाद, 2 साल बाद करूंगा बोल रहा शादी। हाँ। होता है ये। हमको भी शादी देखने को मौका दोगे तो कि नहीं? भैया की शादी में पहले आएंगे ना हम। अभी तो होने वाले हैं बोल रहे हो। चलो ठीक। चलो संगवारी हो, भैया से मुलाकात करके निकल गए अपन मन हा, है ना। अब देखो आगे का का होथे, आप मन बने रहो। ए भूरी टूरी, भूरी टूरी, ते कैसे करत हस? पेड़ा खावत? चलो, चलो, आ डाल, चला। आजा, अबे दे। चल, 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 चल। अच्छा, अच्छा, चल। चलो डाल, चल। चलो। चल, चल, चल। तो चलो संगवारी हो, अभी पहुंच गए अपन मन घर और अभी बज गए 6, 6 बज गए संगवारी हो पहुंचत ले। एला रख दे दे। जैन भी अगर भेजवाए है तोर बर साड़ी। हाँ, ड्राइंग लेके रहे टिकर का। भाभी दीस तोर बर। ये मोर बर टी शर्ट दे। है ना? फिलहाल अभी रख दे रहा, बाद में देखबे। अभी मोर बर मस्त से ते चाय बना, गरम गरम। बन गे चाय। चाय बन गे, गरम करके मोला तुरंत दे, ठीक है? तब तक मैं भूरी से निपट के आत हूँ। कैसे भूरी? ये भूरी, ए भूरी टूरी, टुडुन टुडुन टुन। ओ बे, ती मोले। लेमती। कैसे करत रे? चुपचाप रहत हे। कुछ बोल अम्मा। कहीं नहीं बोले, देख ना। भिलाई, भिलाई, भिलाई। चलो संगवारी हो, चाय पीथन अभी, है ना। और एला देखो, महारानी ल हिच करके, हिच कर खड़े हे। जतक बेर के आए हे तब ततक बेर के हिच करके, हिच कर हिलत नहीं ना, डोलत नहीं ना बेटी मोले। चाय पीबे? चाय, चाय बनवाओं का तोर लिए? कौन से चाय पीथस? अंदर जाबे, अंदर। कांदी देव, कांदी नहीं चाहिए। तो संगवारी हो, आज हमर घर पेरा वाला जो कार्य रहिस ना, वो समाप्ति होइस हे ना। तो हर घर ऐसी होथे कि कोई भी कार्य कंप्लीट होथे ना, त वहाँ उत्साह मनाए जाथे, है ना, एक ठो एहे बरोबर हो जाथे, पार्टी बरोबर। तो आदमी मन काय करथे, कुकरी, मछरी, कहीं ना कहीं आदमी मन ह जो भी कार्य करे रही, तेल बुला के घर में मस्त खवाना पियाना करथे। तो वही खवाना पियाना के चक्कर में हमर घर ला हों संगवारी हो मुर्गी, जो कि यहाँ पे पकत हे चिकन। आज चिकन पार्टी होने वाला है हमर घर, तो बने रहो, देखत रहो आगे। अपन मन चलथन अभी चाय पिए के बाद ड्राइंग रूम में, है ना, ड्राइंग देखथन, सेलेक्ट करथन, तेकर बाद ड्राइंग बनाबो आगे। संगवारी ड्राइंग रूम में आ गेन। अभी अपन मन ड्राइंग फोटो सेलेक्ट करबो, है ना, तेकर बाद फिर बनाए के चालू करबो। आउटलाइन ला पहले बनाबो, तेकर बाद फिर आगे रेफरेंस ला तैयार करबो। तो कल एक ठो ड्राइंग भी बनाए हों ना, ते पोस्ट करे लगी मोला, तो कल पोस्ट ऑफिस जाके पोस्ट करना है, है ना। एक घाव का होइसे, मैं पोस्ट ऑफिस गे रहूँ, अब ऊपर नीचे अलग अलग रथे, रिसीवर पहला आथे, तेकर बाद सेंडर नीचे में आथे, है ना, जो सेंड करने वाला है। तो मैं का करे हों, सेंडर ला ऊपर लिख दे रहूँ और रिसीवर ला नीचे में लिख दे रहूँ। फिर वैसे वैसे करत करत एकदम बेर समय हो गए पूरा बनात बनात डबल, काबर टेप मार दे रहेन और फिर ओला फिर ए कर फिर चिपका ऐसे टाइप से, और टेप मराए रहिस ना, तेकर ऊपर में अपन मन चिपकान संगवारी कैसे, और अगर निकाल देते टेप ला ना, तो कागज चिपकाए रहूँ तो निकल जातिस, तो बड़ा गड़बड़ हो जाथे। तो चलो संगवारी हो, थोड़ा देर बाद मिलथन। संगवारी हो, ड्राइंग रूम ले आ गए हैं, काम निपटा देना। कौन से ड्राइंग बनाए तो आप मन देखो, जबरदस्त ड्राइंग पकड़े हमें हैं, है ना। अभी फिलहाल खाना खाथन, चिकन बने हैं, खाए के बाद मिलथन आप। चलो संगवारी हो, पेट टनाटन हो गए, अब आराम करे के बेरा कहाथे पेट हा, है ना, काबर कि भारी नींद नींद लगत संगवारी हो। सुबह के 3 बजे के उठे हैं ना, मन हा पेरा लाय ल गे रहेन तेकर वजह से। चलो जल्दी से एडिटिंग करथन और आराम भी करबो संगवारी हो, काबर कि काली फिर सुबह उठे लगही, जाम देखे लगही, जाम हो गए होही त टोरबो, नहीं होए होही त फिर नहीं टोरन। तो चलो ये व्लॉग ला यहीं पे एंड करथन। और आज जे मिले गे रहे हमर इंदर चंद जैन भैया के, बहुत अच्छा लगिस, बहुत दिन से मुलाकात करबो कहत रहेन संगवारी हो, समय के वजह से नहीं आ जा पात रहेन, है ना। तो आज मौका मिलिस तो चलो मिल के आई जाथन समय निकाल के ऐसे करके। तो चलो मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो के साथ। आज के वीडियो आप ला कैसे लगिस बिल्कुल कमेंट करके बताओ, और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो, और ज़्यादा से ज़्यादा शेयर और लाइक करते रहो। और ऑर्डर चाहिए आप मन ला बनवाना है ड्राइंग तो बनवा सकते हो, है ना। 1200 रुपया है प्राइस हा ड्राइंग के, एक ड्राइंग के, वन फेस के, सिंगल फेस के और डबल फेस के थोड़ा महंगा है संगवारी हो, 1500 पड़ जही। तो चलो बनवाना होई ते ऑर्डर कर दो, और नहीं बनवाना होई ते कोई बात नहीं है, है ना। लाइक शेयर कमेंट ज़्यादा से ज़्यादा कर दो, और मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।